सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, आज बहुत बड़ खुलासा लोग के हम करे जा रहल बानी। जी हाँ, लोग बता दी कि भोजपुरी के दूगो सुपरस्टार खेसारी लाल यादव और पवन सिंह के दोनों जना के एक ही गो डायलॉग मार्केट में बहुत सुपर हिट भइल। जी हाँ, लोग बता दी कि पवन सिंह के डायलॉग फिल्म सत्या में आई रहे कि मैं इस देश का हनुमान हूँ, यह देश मेरा राम है, सीना चीर कर दिखा दूंगा, अंदर बैठा हिंदुस्तान है। जी हाँ, और लोग बता दी कि बहुत ही सुपर डुपर हिट भइल रहे। इन्हें खेसारी लाल यादव के फिल्म में डायलॉग आइल बटे, यानी 4 तारीख के फिल्म लागल हम है हिंदुस्तानी, जौना में खेसारी लाल यादव के भी एगो देशभक्ति डायलॉग बहुत सुपर डुपर हिट भइल। जौन डायलॉग लोग के हम पिछला दिन के चर्चा कैले रहनी कि मुझे गर्व है कि मैं इस देश का निवासी हूं और मुझे घमंड है कि हिंदुस्तान मेरा देश है। जौन की डायलॉग बहुत ही सुपर डुपर हिट भइल बाटे। जौना मामला में पवन सिंह के डायलॉग के ई डायलॉग पछाड़ दिले बा। जी हाँ, खेसारी लाल यादव के ई डायलॉग जौन बाटे ज़्यादा गूंज उठा रहल बाटे सिनेमा हॉल में सत्या के मुकाबला। जी हाँ, सत्या के मुकाबला खेसारी लाल यादव के फिल्म बहुत ही सुपर डुपर हिट इस डायलॉग से जा रहल बाटे। सत्या सुपर डुपर हिट फिल्म रहे, लेकिन खेसारी लाल यादव के ई फिल्म भी मार्केट में बहुत जबरदस्त, यानी खेसारी लाल यादव के ई डायलॉग पवन सिंह के सत्या के डायलॉग के पीछे छोड़त नजर आ रहल बा। काहे से कि उनकरा बेरी भी गूंज उठल, लेकिन उससे ज़्यादा गूंज खेसारी लाल यादव के समय में उठल बटे। यानी समझ सकतानी कि खेसारी लाल यादव के ई वाला डायलॉग पवन सिंह के उ डायलॉग पर भारी पड़त नजर आ रहल बा। लोग समझ सकते जहाँ भोजपुर के ताजा तरीन खबर लोग के बीच हमनी के वैसे ही लियावत रही सन, आगे भी लियावत रहम सन। बस लाल बटन दबा के सब्सक्राइब करिए और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट में। धन्यवाद।